के मैं घणे बहाने बध गए तेरे। कोढ़ा ने फोन करया था आण खातर? वो घर में सारे थे, तो मैं निकल ना पाई। जल्दी रिपोर्ट दे दो मन्ने। अच्छा, तन्ने मैं इतना भला मान लिया अक तू रिपोर्ट मांगेगी अर मैं तन्ने फ्री में दे दूंगा। भला होंदा तो मेरी जिंदगी नू खराब करदा है कोनी। ब्याह तै पहले भी भतेरा करया, अर इब भी पीछा ना छोड़ रहे। मैं हाथ जोड़ के कहूँ, मन्ने या रिपोर्ट दे दो। तो गलती ना कर रखी, भुगते कुण गा? गलती किस पे ना होंदी? या रिपोर्ट कोन्या, रुपया की कुंजी सै। और कितने रुपये लोगे थाम? कितने दिन हो गए थामने रुपये खांदी आणी? ये रुपये जब तई खाऊंगा, जब तई मेरा पेट ना भरे। अर मेरा पेट तो कदे भरे कोन्या। सही कहे है, तेरा पेट ना भरे। तेरा पेट तो लास्ट में मेरी जान लेके ही भरेगा। जब उस रात के बारे में तेरे सुसराड़िया ने, तेरे घर आले ने बेरा पाट गया अक के होया था, उसकी घरआली ब्याह तै पहले ही प्रेग्नेंट हो गई थी, तेरी जिंदगी के रह जाएगी? मेरी जिंदगी तो इब भी किमे ना रह रही। मैं हाथ जोड़ के कहूँ, मन्ने और परेशान ना करो। तेरे मेरे बीच की कहाणी बेरा के हो रही है? बिन फेरे हम तेरे। परेशान तो जिंदगी भर ती करूंगा, बस मेरे कहे में चाले जा। भतेरी चाल ली, इब ना चालूं। अर तेरे पर जो होना है, वो कर लिए। तू मन्ने जानती कोन्या अच्छी ढाला। जब मैं अपनी आली पा गया ना, तो तेरा वो हाल कर दूंगा अक जिंदगी जीण भाई पछतावा होगा तन्ने। बाल छोड़ दे मेरे। हाँ तो लिमिट में रहा कर मेरे स्यामी। साना जीर। चल। माए। हाँ। ड्यूटी पर जाऊँ हूँ। बेटा, ड्यूटी पर तो जा, बहू ने लिया आवा रे। कितने दिन हो गए गई ने? एक के हफ्ता तो होया, 10 दिन की तो कही थी तन्ने वहाँ। तो इतने दिन छोड़्या करे के? और कहण का के सै, वा तो उसकी माँ कहण लागी थी, जिब मैं यहाँ भरी गई थी। चल ठीक सै, तो तू बात कर लिए, अच्छा आनंदा लियाऊंगा उसने। तू फोन कर लिए, तैयार हो लेगी, उसने के करना है? तैयारी तो उसकी माँ ने करे राखी होगी। माँ, एकदम लेण जाऊंगा, तैयारी कित तै कर लेंगे वे? बेटा, तैयारी तो करी राखे बेटी की माँ। जब बेटी सासरे तै पीहर जा नै, तो न्यू बेरा है, के बेरा कितने एक दिन छोड़ेंगे। जांदी ए सूट साट सिमवा के धर दिया करे सै। माँ, इसने के बेरा, यो के छोरी है? छोरी की के बात हुई? भाभी ने देख ले, सवेरे पहला टांग खींचने लगी मेरी। तो और के करूं, तेरा जी ए कोनी करता कती कि जाके अपनी बहू ने ले आऊं। तेरे भाई ने देख ले ने, 4 दिन भी पीहर कोनी घाले। तो भाभी, अपनी अपनी सोच हो जाए तो। अच्छा, तो उड़े छोड़ द्यां, हमने न्यू ए ब्याया था। भाभी, किसी बात करण लाग रही तू? कोई ना, ले आऊंगा मैं, कहण तो लाग रहा हूँ, नाटा थोड़ी ना हूँ। देख राहुल, मन्ने तो न्यू ब्याह करवाया था तेरा तावली के है ना, मन्ने भी सुख हो जाएगा और मेरे बराबर का काम करया करेगी। तू उसने तीसरे दिन पीहर भेज दे है। अच्छा, काम वाली मशीन जा रही है मतलब है। और के? ठीक न्यू सै। सोच ले, इतना सृष्टि नहीं आओ ना, इतना काम मन्ने करना पड़ा साड़े। ठीक सै माँ, कोई बात कोनी, मैं ले आऊंगा। और ये मन्ने जाण दो, लेट होने लाग रहा हूँ। ठीक सै, फोन कर लिए, सांझ का आता ही लिए। इब्बे कर दूँ हूँ, और तैयारी कर लिए। ठीक। और के? आजकल के बालक इसे हैं, 2 दिन भी ना घाले और आपे फोन करके लियाओ सै। माँ ने पूछे भी कोनी रियो, मन्ने कहनी पड़े इसती तो भाई बहू ने जाकर लिया, इब न्यू कह रहण दे माँ इबे तो। माँ, तन्ने तेरे बालकां तै संस्कार आच्छे दे राखे हैं। मैं तो अपने मुंह तै के कह सकूं बेटी, संस्कार किसे हैं या फिर बालक किसे हैं, ये तो बाहर के ही बता सके। ना ए माँ, मन्ने इतने दिन हो गए आई ने, इब ती तो कोई आंगली ठाणिया सै कोनी, अर ना कोई सा बेटा तेरी बात ने टालता। देख बेटी, मेरा कर्म था और मेरा काम था, वो मैंने करया सै। बस इन्ने हर बात पर न्यू याद आया करदी, अक थारे सर पर बाप कोनी बेटा। देख, कोई उलाहना लेके ना आ जियो, अक न्यू कह दे, बाप ना था तो बेटे बिगड़ गए। माए, कदे बाबू की याद आण दी है के थारे बेटा ने थारे तै? और तम तो जमा ए सीरियस हो गए। मैं तो राहुल गेल मजाक करूँ थी। जाओ, मैं थारी खातर चाय बना ल्याऊँ। ठीक। स्याणा, खलबिंदोले भी सामड़ रहे सै, ये भी ल्याणे सै। फिर घी बेच रखा, रपिये ल्या के लिया। रपिये ल्या के लिया, उन रपिया तो मैं छोरी के सूट ल्याऊंगी। आई ना 4-5 दिन हो गए, बटेऊ का भी फोन आया था, या भी तो भेजणी सै। और रुक जा री इब्बे। इसी के तावळ लाग रही है बटेऊ पे? 2 दिन खातर भेजी थी, 4-5 दिन हो गया आई ने। इब उनने भी तो जरूरत सै। सारी बात छोड़ दे, छोरी जा कित री सवेरे की? जावे कित थी, अपनी भाण भायलियां धोरे बैठी होगी। 2 दिन खातर आवे सै। मैं तो कह दी, बेटी, मैं काम आपे कर लूंगी, जा अपनी काकी ताइयां तै मिल आ, बैठ आ उनके धोरे। रोज रोज तो आणा कोनी होंदा छोरी का। कोई बात ना, ले आ जाएगी। और न्यू बता, किमे ल्याणा के छोरी का? वही तो मैं कहूँ थी, किमे पीसे दे दो, एक आधा सूट ले आवांगे, सीमणा गेर देंगे, जदे तो सीमेंगे। टेम पर सीम के भी ना देवे सिलाई आली। सृष्टि। आ गई बेटी। किमे ना, आए, चश्मा कित गई तेरी? चश्मा म्हारा रास्ता में पड़ गया, टूट गया, वो टायर के नीचे आ गया। बेटी, ध्यान रखा कर। नीचे आ गया? तेरे तो ना लागी किते चोट? ना माँ, मैं कोन पड़ी, वो भीड़ थी ना चढ़दी आणी, तो चश्मा पड़ गया। अच्छा। हाँ। मेरी बात सुन। अच्छा, तू चढ़ की साधना में उड़ै तेरी सहेली के धोरै, उदेले उसके धोरै जा रही थी, हम न्यू सोचां गाम में ए सै या। चल, या लोग धोरै तो डटै भी कोनी। अच्छा। तू भी घणी बोल रहा है, बोलने कोन देवे। बेटी। हाँ बाबू। बटेऊ का फोन आया था, अपनी तैयारी कर ले। माँ, इतनी जल्दी जाना जरूरी है के? बेटी, ब्याह दी त्याह दी, सासरे तो जाना ही पड़ेगा इब। आड़ै कै दिन राख लूंगी मैं तन्ने? फिर आज टाल कर देंगे, कल आ जाऊंगी, कल चली जाऊंगी मैं। हाँ बेटी, काल भी वही दिन सै और आज भी वही दिन सै। फिर बाबू, काल भी वही दिन, तो काल चली जाऊंगी ना मैं। ए मेरी लाडो, माँ बाप तो छोड़ने हो हैं। देख किस तरह डर रही है। इतनी तो ब्याह में भी ना डरी तू। डरी कोनी माँ मैं, मैं या कहूँ, हाँ, आज रुक जांदी, मैं कल चली जांदी। बेटी। एक दिन और थारे धोरै रुक जाऊंगी। मेरी बात सुन, बटेऊ न्यू बोल्या, कोई जरूरी काम सै घर में। देख ले माँ, आज और काट देंदी तो। कोई ना लाडो, देखांगे वो तो। सूट ल्याणी है तेरे, किसे के ल्याऊं? जिसे थमने अच्छी लगे माँ, उसे ले आओ, थमने बेरा मैं के कदे। हाँ। एक काम करे। गेली चालना पड़ेगा, पाछे न्यू कह देगी, माँ मेरे तो ये पसंद कोनी, दुबारी ना देण जाऊं मैं। ना बेटा। कोई बात कोनी माँ, मैं गैल चाल पड़ूंगी, आप पसंद कर लियो। ठीक सै लाडो। अरे न्यू, के बात सै? ठीक तो सै न तू? ठीक हूँ माँ, मेरे के था? बेरा ना किमे इसी लागत, तू डर रही हो। आसंग कोनी की मेरी बेटी की। वो बस थोड़ी सी तबीयत खराब होती, सिर में दर्द हो रहा था, इस चक्कर में लगता होगा माँ, और तो किमे कोनी, मैं जमा ठीक हूँ। हे मेरी बेटी, जा तो लेट, मैं चाय बना के ल्याऊँ और गोली दूँ मेरी बेटी ने। ना माँ, टेंशन ना ले, बैठ जा, बतला ले, हो जाएगा आराम, ले ली थी मैंने गोली। अच्छा, गोली ले। ठीक सै, मैं रुपये ल्या दूँ हूँ, ले जाओ बाजार में सामान दुआ लाइए। ठीक सै। ठीक सै। आ ढीला मुंह ना छोड़े, कहेगी नहीं इतने सूट दुआ के लाऊंगी मेरी बेटी ने, आंगली धरेगी ना वो ही पड़वाऊंगी। ना माँ, कोई बात कोनी, अपने ब्योंत के हिसाब से चाल लो। और मैं के किते जाऊँ हूँ, आड़े दुबारा आणा, मन्ने दुबारा दुआ दियो। कोई ना बेटी, सारी उम्र दुआना हो सै बेटी ने, बेटी का कदे मांग पूरी ना होवे, और ना देना लेना सामने ने। तो माँ, तेरी बेटी उन बेटियां में कोनी जो मांग करे, चाय बना ले, बात बात में धपा देगी। ए चाल बेटी। पड़ेंगे कोई ईंट भी है। सुनो के? सुना दो जी। खेत में तै आके रोटी राटी खा लिया करो। भूखे ना थी, मुंह में फाले हो रहे हैं। और थारे बड़े ने मुंह में फाले होए, एक आधी गोली ले लो ए। इतनी गर्मी में काम मैं करूँ हूँ बाहर। फिर चा थोड़ी पी लिया करो, जरूरी है सब दिन पतीला चढ़वाए रखो? फिर तो तेरी नजर लागी है, आज सवेरे चाय भी नसीब ना हुई मन्ने तो। एक पतीला भर के धर दो चाय का, सब दिन वा चाय पिए जाइए। रहने दे, कर दिए टाल, मैं अपने आप बना लूंगा, पीनी होगी तो। दो बीकासुल के कैप्सूल ले आइए, वे खा लिया कर। लेस होए पत्ते खा लिए सवेरे। कसूता ही मुंजी आदमी है, एक 10 रुपये भी घर तै लगा के राजी कोना। अरे 10 रुपये बचण लाग रहे हैं, देसी दवाई सै वा, हो जा तड़के आराम। हाँ जी, सारे रुपया ने छाती पे धर लियो, तेरे गैल फूक आवांगे। तेरा खर्चा ना पाटता, स्याड़ी दवाई की लिया था, 2500 रुपये लगवा दिए बिना काम। फिर ये तो राहुल के ब्याह में लेके आई थी। उस टाइम तो और घणा खर्चा बैठा था, या पच्छे लाई है तू, तेरे ध्यान में ना कुछ भी। फिर के हो गया, लुगाई के तो खर्चे पूरे करो हैगे। हाँ तो बस तेरे खर्चे पूरे होंगे। देख, सुथरी लागे है ना? जे मेरे घराले नहीं हुआ रे, अर मन्ने टुकड़ा नहीं खाणा, और सच्ची बात बताऊं यार फिर तो मैं। फिर एक बता दे साची। ठीक लगे। तो फिर वो तो सुए में सुथरी, हाँ, तो मेरी माँ ने जामी थी। जे तन्ने चुड़ैल नहीं देखी हो ना, तो शीशे में खड़ी होगी एक बार। ओह! के चाहो हो? मैं तो ईंट नीचे धरूं हूँ, हाई तो अंधेरे वाले आवेंगे, पड़ जाएंगे पर ने। ये दिन आले तो रोटी मैंने बना के धर रखी है, जब घाल के दे दूंगी, सांझ आले खा के दिखा दिए तो आज। और किमें, शाम ने फिर तो हलवा बनता होगा आज। हाँ, तेरी खातर खीर लापसी बनाऊंगी। तू स्याणी, लापसी बना लिए खीर, मिर्च रोटी ना खाए जा मेरे पा। क्यों? इब तो चटनी रोटी बना राखी है मन्ने। ले, जिब तेरे ते बता ए दी, दिक्कत हो रही है, फिर भी नहीं मानदी। रहण दो, इतनी तो समझदार हूँ, खिचड़ी बना के धर राखी है मन्ने, बेरा था थारे मुंह में फाले हो रहे हैं। रहण दे, मैं बुड्ढा सूं, खिचड़ी धर राखी बना के, चूरमा चूर दे। मूंग चावलां की खिचड़ी इसी अच्छी हो है, अर हारी मैं रांधी थी, बड़ी स्वाद लागे है। तू ए खा लिए, तू एक काम कर, नीचे जाके है ना, इतना टिंडिया घी गेर के और दो रोटी चूर दिए, वही खा लूंगा मैं तो। हाँ, नू कह दे, जीभ पर के मारे है, कितने तेरा मुंह आ रहा। ये देख, सारी जीभ लाल हो रही है, कितने मुंह आ रहा। तेरे ते तो सबूत भी देने पड़े, बीमार हो जाऊं जिब भी। आजा रोटी खा ले, साबे दिन खेत में काम करके आए, एक दो घंटे आराम कर लिया कर, इतना सांझ का खेत का काम हो जाएगा। 15-20 मिनट लगाओगी तू? मैं कितना टाइम लगाऊं? थोड़ी देर आराम कर लेगा तो के बिगड़ा है तेरा? ना ना, आराम आराम हो है। और वो, हाँ। राहुल कंपनी में गया था, पूछ लियो उसके धोरे फोन करके, सृष्टि ने आज सांझ के लेके आओगा के। फोन तो नीचे पड़ा है मेरा। हाँ, तो नीचे चल के पूछ लियो फिर। तो तू पूछ ले, तेरा देवर तो सै, तेरे पास नंबर ना है? अच्छी बावली बात करी जा। ठीक सै, और नू बताओ, इब सृष्टि आ जाएगी, एक दो चार दिन घर ने मैं भी जा आऊंगी। ना, कोन जाना। मन्ने बेरा था, मुंह पे कदे हाँ तो होवे ही कोनी, 24 घंटे ना ना। सिरसम लावणी आ जाए तड़के। हाँ, वो सारे लावणी मेरे पे करवाओगा, मन्ने बेरा है, 2500 रुपए की साड़ी के दुआ दी, सारे रुपये मेरे में काटेगा। या साड़ी पहर के भी नहीं जाना है, 1000 रुपये तो पूरे करने हैं। तू के सोचा, 800 रुपये मजदूर ने दूंगा मैं उड़े? ये मजदूर वाला काम मैं करूंगी के? तो स्याणी, महारानी थोड़ी है तू, जमींदार के ब्याही आ री सै। मेरे बाप ने फोड़ दिए मेरे करम, कितने पल्ला लगाई हूँ। अरे करम तो मेरे फोड़ दिए। किते अफसर के ब्याहनी चाहिए थी। हाँ, हाँ, इब चल जा फिर, तलाक दे दूं के? दे दे। हाँ, दे दे। मुश्किल तो पर थल्ला था मेरा, पीपल सा पट्टा था बे आज इधर। तलाक दे दे तने। ठीक सै बाबू। ठीक है बेटा। ठीक सै माँ। ठीक सै बेटा। ठीक ठाक जाइयो, हैं? हाँ। और पहुंच के फोन कर दियो। दिए, फोन कर दिए बेटा। ठीक है बेटा। ठीक सै बेटा। ठीक सै। ठीक है बेटा। हाँ, जाइए। आराम तै ले जियो। हाँ। ठीक सै। देख। ठीक हो गया मना। छोड़ दे, रांधी अच्छी लग गया कर। के ठीक हो गया? घर में सुनेड़ सी होगी। या बात तो ले सुनना हो रवाना जाए। को री थी, छोरी थी जिद। ये रिवाज दुनिया करने पड़े हाजे भीतर। सुने, यो बैग तो ले ले। ले आओ अपना, मैं ना लेके जांदी। तेरा तो कसूता काम सै। के बात है? हल्के में लेगी तू मने? तुम किसे बात करो, मैं हल्के में ना ले रही। जब तेरे तै मन्ने नू कही थी, अक सांझ ने रुपये लेके मेरे धोरे पहुंच जाइए, क्यों ना आई? फद्दू मान रही है। तो वो मेरे हस्बैंड मन्ने लेण आ गए थे, मना भी करी थी। तो वो काम जरूरी था कि यो काम जरूरी था? लागे तू नू मानना कोन्या। तो थम न्यू क्यों करण लाग रहे हो? मैं फोन पे कर दूंगी थारे धोरे। फोन पे कर दूंगी। मिलना भी तो था तेरे तै, और भी काम था मन्ने। मैं पैसे भेज दूंगी आज। के तो माणस बन जा, जब सांझ ती आज रुपये नहीं आए ना, तो तेरा सारा चिट्ठा तेरी ससुराल ने पहुंचा दूंगा। देख लिए फिर तेरे गैल के बनेगी। ना, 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 इसी बात ना करो, मैं भेज दूंगी शाम तक। 6 बजे, 6 बज के 1 मिनट मत होने दिए। ठीक। बस। सृष्टि? हाँ माँ। के बात? रो क्यां तै तू? ना तो। रोण लाग रही, मन्ने देखी। देख बेटा, तेरा जी ना लाग रहा हो तो वा अलग बात सै। अर जे क्यां चीज की तन्ने कमी दिखे आड़े, दुख तकलीफ हो तो मन्ने बता। तू नू ना सोचिए अक मेरी सासू सै, मैं तेरी माँ ए सूं। माँ तो आप हो ए, कमी तो क्या, आप महसूस होणे ही कोन देंदे। बस वो थोड़ी मन्ने माँ की याद आ गई थी। तो बात कर ले रे। कर ली बात। इब उन्ने का फोन आ रहा था। अच्छा, अच्छा, ये ठीक सै। मैं तो देख के ना बस न्यू समझू थी, बेरा कोनी जी ना लाग रहा के। अर मैं तो बोलूं भी राजी राजी हूँ, कदे सासू आला भी रूप ना दिखांदी। ना माँ, आप तो मन्ने कोई शिकायत कोनी, आप तो खामखा टेंशन ले रहे हो। बेटी, चिंता तो होए जा सै, नया नया बालक घर में आवे अर किसी चीज तै जब परेशान हो तो फिर वाए बात सै, उसका बेरा भी पाड़ना चाहिए। अक के बात सै इसी? ना माँ, इसी तो कोई बात ही कोनी। अर नया नया तो मन्ने उरे फील होंदा ही कोनी, न्यू लागे है थामने मैं कदे ते ही जानू हूँ। अच्छा, चलो अच्छी बात सै। ना मेरे मन में नू थी, या तो बोले भी कम सै, कदे मन में किमी बात हो ना बतांदी हो। मंजीता ने भी कहूँ थी, दाऊ आच्छा बोल्या कर, इसके धोरे से आधी घड़ी चोखा टेम गुजार्या कर, इसने भी अपने घर का हेर फेर आ जाएगा। अर देख बेटी, काम की या बात सै, जै तन्ने किमे काम ना आवे तो बेझिझक पूछ लिए, अर नहीं भी करया जा तो तू मन्ने कह दिए, मैं कर लूंगी, मंजीता कर लेगी। फिर नू सोच ना करिए, अर ना ही अपनी माँ धोरे फोन करिए, अक माँ मन्ने यो काम कोनी आंदा, अर मेरी सासू ने यो काम बता दिया। ना माँ, काम थम के कदे बताओ, और मंजीता तो मन्ने कोई भी काम ना करण देंदी, सारा दिन आगे आगे लागी रहवे मेरे। या बात तो सही है, घणी कमेरी सै। बेटा, मैं तो देख एक बात कहूँ, दुरानी जिठानियां में बणी रह जा तो मिलजुल के ना काम करियो। अर देख, घर की बात कदे बाहर ना बताइए, क्योंकि लोग तो बात लेण के होया करें सै। घर में चाहे कुछ भी हो जा, उड़े की उड़े सुलझेगी वा बात। ना। बाहर के तो बातां ना बढ़ाया करें सै। ना माँ, बाहर की बात बताण क्यों है? मंजीता तो मेरी भाण है, छोटी भाण की ढाल ध्यान रखे है मेरा। इतनी तो कदे मेरी भाण ने भी ना करी मेरी, जितनी मंजीता करे है। बस तो, जै तेरी याए सोच रह गई ना, तो बेटी घर में कदे लड़ाई ना होगी, मिलजुल के रहोगी दोनों भाण। ना माँ, कदे भी लड़ाई ना होण दूँ। अर बंधी बुहारी बरगी के ओड़ हो है। या बात तो तेरी कती सही सै। सीर की ओड़ ना होया करे सै, अर बड्डे स्याणे कह्या करें, अक सीर में है ना एक चूल्हा जले तो भी वोए खर्चा है, न्यारे होके तो भी वोए खर्चा है, तो दूणा बढ़ जाएगा। अर बेटी देख, हम तो याए चाहवां, जिंदे जी मेरे कट्ठे रहियो, कदे न्यारपणा ना खिंडाइयो। ना माँ, न्यारपणा में के काढ़ना है? अर इबे तो थारी सेवा भी करणी है हमने मिलके। याए उम्मीद है मन्ने थारे तै दोनुआं तै ही। ठीक सै, अर तू बालक सै, किमे काम पूछ लिया कर, हैं? अर बड्डी सै, उसका हमेशा आदर मान राखिए बेटा। जिठानी भी सासू बरगी होया करे सै। सही बात है। हैं? ले कर ले आराम। अरे सुणे है के? मैं तो थारी ही सुणदी रहूं हूँ, और किसे की सुणन नै कड़ै फुर्सत है मन्ने। नू करे, और पिला के देख फिर। अच्छा। जल्दी ले, तावळ है मन्ने। के काम हो गया इसा? अरे दे के आणे किसे के। ल्याऊं सूं। बहुत ताता तावळा खावै सै। उननै भी फोन करणा था, बोला जल्दी लेके आ जा, जल्दी लेके आ जा। पहली को बताऊं ढाल की बात है। तमने और कितोड़े धर दिए के पीसे? किसी बात करे है? बात किसी करूं हूँ, मन्ने जड़ै पीसे धरे थे, उड़ै तो धास भी कोनी। अरे घर में कौन रहे है? घर में तो मैं रहूं सूं। फिर? पर याद कर ले, तुमने और कितोड़े तो ना धर दिए, उड़ै तो ठा के नै। सवेरे आपने कुर्ता लिया जिद तो नहीं आ, कितोड़े आसे पासे गेर दिए सै। दिमाग खराब ना करे। 20-20 हजार रुपये बता, मन्ने तो दाऊं सुथरी ढाल याद सै, आड़ै ही धरे थे और कड़ै नहीं। रपिये किते कोनी, रपिये लेके दे मन्ने। मैं कित तै ल्याके दूं? मन्ने तो जड़ै धरे थे ना, उड़ै ही धरे थे। उड़ै तै मन्ने तो कितोड़े भी नहीं ठा के पट। स्याणी, मेरा गुस्सा गरम ना कर, मैं तेरी जान तै मार दूंगा अभी। किसी बात करण ला रहे हो? तमने मेरे पर भरोसा कोनी के? आज ताईं मेरा धरोड़ा पीसा किते न होया सै के? अरे भरोसा तो सै, लेकिन जिन मन्ने जबान दे राखी उन्हें क्या जवाब दूं? मैं के करूं तो? तेरा घर में ध्यान कोनी, उपद्र बण्या में, मेकअप करणा में। के करण लाग रहे सोनू? किमे तो शर्म कर ल्यो, इसमें मेरी के गलती सै? मन्ने तो ठिकाणे सर धरे थे। गलती तेरी कोनी, गलती मेरी सै, मन्ने तो लेके दे दिए। अरे मैं लुगाई सै, धर लेगी, मन्ने के बेरा। क्यों? आज के कोई नई ल्याके दिए सै? सारी बारे तो मैं धरूं हूँ, अर मैं अपने आप काढ़ के दे दिया करदी कपड़े। आज अपने आप पे पहर लिए तमने लेके ना उड़ै तै। के बेरा, थमने धर दिए तो आसे पासे। अपनी जबान ने कंट्रोल में कर ले। मैं रपिये लूंगा, मतलब क्यों आगे क्यों मांगूंगा? स्याणी, मजाक ना करे, धर राखे हो ना तो ल्या दे। किसी बात करण ला रहे स्याणा? मजाक करूंगी अर थप्पड़े खाई जाऊंगी, मजाक सै। तो नू बता दे, इस घर में सै कौन है? एक तू अर एक मैं। अक अलमारी खागी। देख स्याणा, मन्ने इस बात का कोनी बेरा, मैं तो तोड़े गई भी कोनी ने। नू सोच आसे पासे गई हो, एक बारी घेर में गई थी, जिद सांकळ लगा के गई थी, ताली मेरे गेले लेके गई थी। मैं कहूँ सूं, हे भगवान, इसी निर्भाग किसे ना दियो। मैं निर्भाग हूँ। निर्भाग कोनी तू? निर्भाग हूँ और ने तो यो घर बसै कोनी। अरे कड़े बस गया, कड़े बस गया, कड़े बस गया? तो उजड़ रहा है यो। 50-100 का घोटाला हो जाया करे, 20,000 का। उजड़ गया ये तो। अच्छा, आज वो पीसे कोनी पाए तो उजड़ गया। सदा मन्ने रखा है यो संभाल के। थारा भरोसा तो बस लिया था। अर देख, मैं कहूँ सूं, इबी जबान ना लड़ाओ तू। ठीक तो कहण लाग रही हूँ। एक तो गलती कर रखी। बेशरम, मैं जाऊँ बाहर ने, अर रुपये नहीं मिले ना, तो जान तै मारूंगा ना के आज। तो मैं कड़े तै पीसे ल्याके दूं? मेरे तो पीसे कोनी, मैं तो जड़े धरे थे ना, उड़ै धरे थे। ल्याके दे, के तसल्ली है तेरी, खुद नै काढ लिए होंगे तोरे। के बात है, ऊपर के करण लाग रही है? बस मैं घूमण आ गई थी। घूमण आ गई थी? अर नीचे माँ बैठी, भाभी रही, उनते बात कर ले रे। थोड़ा मन उदास सा हो रहा था, तो मैं सोची थोड़ी देर छत पर चली जाऊं। मन उदास हो रहा था? सृष्टि, देख, कई दिन हो गए, पर मैं न्यू सोचूं हूँ अक या बात तेरे तै पूछ ल्यूं। कौन सी बात जी? दिमाग में तेरा के चल रहा है? किमे बात सै तो मन्ने बता दे। मेरे दिमाग में तो कुछ ना चल रहा। देख सृष्टि, इतना तो मन्ने ही बेरा है, इंसान परेशान जब रहा करे, जब उसके गेली किमे दिक्कत हो रही हो। ना जी, दिक्कत कुछ ना हो रही, वो थोड़ी तबीयत सी खराब रहे एक दो दिन तै, जद ऊपर आ गई थी मैं, सोची टहलण तै थोड़ा मन हल्का हो जाएगा। सृष्टि, तू तो इस तरह कहण लाग रही है अक जुकर मैं बालक हूँ। बालक ना हूँ, सारी समझूँ हूँ। कितने दिन हो गए तन्ने आई ने? तो जी मैं वो थोड़ी नई हूँ उरे, समझण में टाइम तो लागेगा सबने। अच्छा, या बात सै। अर देख, मैं भी कितना पागल हूँ। जब तै तू आई नहीं इस घर में, ना मैं तन्ने किते बाहर लेके गया, अर तू भी कितनी सही है, तन्ने भी मेरे तै कदे कोनी कही अक मन्ने बाहर घुमा ल्याओ। तो एक काम कर, आज आपां भ्याणी चालांगे। भ्याणी के करांगे आपां? ठीक हूँ मैं घर में। पागल, थोड़ी बहुत घूमेगी ना, माइंड भी ठीक होगा, किमे देखेगी बाहर का, अच्छा फील होगा। चलो ठीक है जी। है ना? चल पड़ो। हाँ, माँ तै कह देंगे अर माँ मान जाएगी, किमे दिक्कत कोनी। पर तू न्यू उदास रह ना यार, सारा घर में भी न्यू ए रही जागा अक बेरा कोनी छोटी बहू के हो रहा है, के नहीं, है ना? ठीक है जी, मैं सब गेल घुलण मिलण की कोशिश करूंगी। हाँ, मन्ने तेरे ते यही उम्मीद है। आजा। यो भी नरा ए कबाड़ कट्ठा हो रहा सै। के करे माँ? अरे के करूँ सूं, देखूँ सूं, देखिए, जी जिंदावर का और हो जाएगा। इनका कारण है? तो नीचे रेती पड़ी सै, अर नीने लाकड़ी लुकड़ी गेर राखी, नीने ईंट ला राखी सै। ए माँ, पहली बात तो कबाड़ का साधन कोनी, कमाई का साधन सै। इब सीजन आ गया तोड़े का, काम आओगा यो। या बात भी सही कहो है। हाँ। या बात तो मैं भूले जा सूं। और मैं तो ये सोच रहा था माँ। के? मामा और का भी ट्रैक्टर सै। हाँ। और ट्राली भी सै, उन्हें बुला लियो बिकाड़े। भाई अच्छी बात सै, बुला ले, आ जा तो। वो ट्रैक्टर उड़े उए ना खड़्या रह सै, दो आने उनके बनेंगे, वे उन्हें दे दिए। फिर मैं एक रास्ता था काम का। के हो गया? उधार कर ले हैं ना, 12 बेरा बिजली लगा दे हैं। भाई, या बात तो देख, अपना हाथ बात कोनी किमे, हैं? फिर न्यू भी सै, रिश्तेदारी में जा आपां न्यू भी कह देंगे अक भाई बे पीसे ना आए हैं, तो न्यू सोचेगा, बेबे ने के भाणजे ने लेके बरत लिए होंगे। ना तो आपां एक काम करेंगे, जो नगद आला जो टिक्या ग्राहक सै ना, उसका मामा ने भेज दिया करांगे। और फिर मैं एक बात और। के? मेरे मामा ने आणा पड़ा ड्राइवर। तेरे मामा आ जाएगा ना, वो टिंगर ने भेज देगा, वो इन्हें गट्टे भिड़ांदा हांडी जा सै उड़े। ए माँ, वो एक आध बार घूंट मार ले सै, बिना का मुलाना हो रहा जा किसी का। तू चिंता ना करे, मेरे धोरे तो वो सूंघे भी कोनी, इतना डरा सै। चलो फिर कह दियो तामी। हाँ, और उसने न्यू भी बेरा सै, बुआ के घर में ना तो कौन सा भाई पीवे, और ना पीणिए ने वा बड़न दे। या बात तो सही कहा, डरन सै माँ तेरे तै। है ना? बेटा शर्म आया करे सै। हाँ, या बात तो है। फिर तामी जाओ जिब कहीं कोनी आंदे की उसने। अरे कहूँ तो बतेरी सूं, पर मेरा गत न्यू कह दे, बुआ इब पाछे कोन्या पीऊँ, फेर पीण लाग जा सै। फिर तो माँ, तू दिखे है ना, इतने इतने डर है तेरे तै, फिर भूल जा तेरा खौफ भी वो। अरे तो के करूँ, इब उड़े जाके कुकर बैठ जाऊँ अपना घर छोड़ के भाई। तू माँ आड़े बुला ले उसने 6 महीने, जे 6 महीने छोड़ जाएगा तो उसका जीभ का टेस्ट भी खराब हो जाओगा। अरे इन पड़ोसियां का तो रोज का काम हो गया, रोज जूत बजाए जा सै। तो इनके भी पी के आओ सै मिला तो जी बरदंग बाजे है। भाई, पीणिया का तो यो रास्ता सै, घर आले कति परेशान हो ले सै। और दिन सी घणी समझा के आई थी मैं तो तेरी ताई ने भी, फिर मानना कोनी। तू इब रोला ना सुलझाइए, पहले कह दूँ हूँ। अरे भाई, कोना जाऊँ, मेरे तो बीपी हो जा सै। अरे ये चुप हो कोनी, कसूती नकटी है लुगाई भी, अरे इसे माणस हो रे। मृता वाला छोरा भी आ गया, यो भी कुछ कति बेशरम सै। ये इब कसूते लड़ेंगे बाबू बेटा भी, अरे इसे इनकी मार सै। देवास की चाची भी लिकड़ आई बाहर ने। हे भगवान, मन्ने इसा ढंग लगा अपने गांव में पुलिस आओगी आज। अरे भाई, तू बाहर मत चले जाइए, कोई जरूरत ना है। ना, ना, मैं तो कित्ते ना जांदा। मन्ने तो डर तेरा लागे है। कोना जाऊँ मैं तो, और तेरे मामा ने तो मैं कह दूंगी फोन करके ना, हाँ। और ले आओगा ट्रैक्टर, दुआने बन जाएंगे बेटा। ए माँ, दुआने के, जे बढ़िया जोटा तेरे एकले पे कोना उठा भार, पाइप सही इतना तो मन्ने भी देखा है, ठा ठा कने। ए माँ, इतना बोझ कोनी होंदा इसमें, थोथा चणा बाजे घणा, वा बात हो है, देख दिखा। निगर सा थोथा चणा। एक बात है, मेरा बेटा गाभरू सै अर मैं बूढ़ी। तो चार चार भैंसा में लिकड़ गए माँ, पाइप भी ना उठेंगे म्हारे पास। तो बेटा, भैंस क्या खातर राखूं सूं? थारे खातर तो। हाँ। और अच्छा खाया कर, इब देख, सरसम के तूड़ा में जान के। वो तो बेरा है, देह तो टूटेगी। और वो ताई बाला कहो थे। के? उनकी बहू का जापा जुपा होण जो है, वो 10 किलो घी करके दे दियो उन ताई। दे भाई, ईब तो लामणी लूमणी हम तो द्यूं कोनी टोपा भी, क्यों बहू भी सै दो घर में, और थम भी सो, और मैं भी, वो तेरा मामा आला आ गया तो वो भी कोन्या। ये तो माँ उन्हें तसल्ली का घी चाहिए है, उन्हें बेरा हापी कोई मिलावट करा कोनी। तो पहल का लिया है वा नत्थू नत्थू कौन है ताई, हाँ। उसका तो निरा डालडा पेल दिया उनके। तो उनको तो इबे वो बाला तो और दिन मिली जब तो उनको थी 2-3 महीने सब जापा के इतना कर दिए। तो अगले न पहले खुआ देंगे किमें, किमें पच्छे खुआ देंगे होंगे। अरे ठीक सै, देखूं बचागा तो कर दूंगी, मैं उससे आप बतला लूंगी, तू ठीक सै, मैं कुआड़ बंद कर दूं, कदे कुआड़ बंद, तू जाइए मत ना। कितने रुक्के मार लिए मन्ने खेत में भी, सात घड़ी बैठ के बात करने का टेम कोनी थारे धोरे। तो तुम दिखदा कोनी, मेथी तोड़न लाग रहा हूँ, शाम में सब्जी बनावांगे इसकी। हाँ, 10 रुक्के मारे थे कि रोटी खा लो, रोटी खा लो, फिर 1 घंटा रोटी खाण में लगाया। इतने मन्ने बिरसम भी काट ली, और फिर भी बोलूँ हूँ ने, तो नू कहो, "इब मेथी तोड़ लूँ, इब फलाना काम कर लूँ।" ये तो पानी का भी वो वार सै, आज पानी भी लगाना है, आध घंटे में आ लेगा। ये एक पानी और मांग री सिरसमी पे। मेरे कित के करम फूटे हैं, तड़के सांझी किसे टाइम घर में बड़ के राजी कोना। दिन में तेरा काम खत्म ना होता, रात में तेरा पानी देना। इतना शरीफ लोग मिल गया, इब भी तेरे करम फूट गए। कोई दारू खोरा मिला ना जी, बेरा पाटा तने। रहण दे ने, किते नौकरी लाग जावे ने, तो महीने में एक 25-30 हजार रुपये कमावे, काम आवे। सारा देश नौकरी लाग जाओ, खेती बाड़ी करो ही ना, फिर देश भूखा कौन मरेगा? हाँ, या खेती बाड़ी सारा के नाम की तम मैं कर लिया करो। अपने अपने तो करे सकूँ, इतना भी तो सही है। करण लाग रहे रे, वो तो दिखे है मने। यो बाबू तेरे सिर पे हाथ धर गया था कि बेटा मैं जाए पाछे इन खेतां ने तू ही संभालिए। तो अच्छा काम करण लाग रहा हूँ स्याणी, बॉर्डर पर जवान, खेत में किसान, जिब्बे देश तरक्की करया करे। ओहो, कसूते ज्ञानी हो रहे हो, डांट लो थारे ज्ञान ने। इस सारे देश की तो सोचण की रहण दो, एकली मेरी मेरी सोच लो इब। स्याणी, मैं तो सारी तेरे बारे में सोचे जा हूँ, मेरे ख्याल में तू है, तू है बस। वो तो दिखने लाग रहा है मने, मेरे बारे में कितनी सोचो हो तुम। चार चक्कर खेत के कटवाओ हो डेली मेरे। तो बढ़िया है, मोटी कोनी हुई ज्यादा। इब देख, पहले तो फर्क पड़ रहा है ना, खेत में राउंड अप करे जी। इब तो मैं माड़ी होगी, पहला तो घणी पहलवान थी। ले भाई, हद की लुगाई सै माँ कसम। पहले तो मोटी थी जी, मैं माड़ी किस तरह होंगी, माड़ी किस तरह होंगी। देखियो जी, मैं मोटी होगी, मेरे कुर्ते कोनी आंदे। अरे इब देख, फर्क पड़ रहा है, तो यो मेरे ऊपर इल्जाम। ठीक सै देवता, तू घर ने रह जाया कर, मैं तो 10 चक्कर काट लिया करूंगी खेत के। तू रहन दे, वो राह बिठाया करेगी, बुलडोजर सा चल लगा ना उसके ऊपर। और मैं नू कहूँ थी, वह राहुल आली बहू है ना, उसने किसे टेम बोल के देख लो, गुमसुम सी रवे है, बोलती है ना। मने तो हंसणी या बोलणी आदमी अच्छा लाग्या करे। तो लुगाई सै, आदमी ना है। अरे तो कोई भी हो, हंसना बोलना तो आदमी करे ही करे। तो वो तो उसकी खुद की बात है, उसका जी कोन लाग रहा होगा। इतनी चुप चुप थोड़ी रहा करे, जी कोन लाग रहा। इब 2 दिन पहले तो आई है, एक हफ्ता घर ने रुक आई। तो फिर उसने कहूँ के कि तेरे तो बात करता हूँ हंस बोल के, मैं उसका जेठ लागू हूँ, कह भी नहीं सकता कुछ। तो मेरे गेल बतला लिया कर। तो रवे है किसे टाइम घर ने। इब इससे बात की तो लड़ाई थी यार, फिर उनने पता पा लिया। जानबूझ के छेड़ू हूँ, मेरा थन छेड़ेगी तो इस बात पे। यो अपना प्यार है ना, मैंने कहूँ, भगवान सदा बनाए रखे। तू ऐसा बतलानिया हो ने, तो किसी की जरूरत ना पड़े, किसी के मुंह का नू बैठ के कौन देखूं कि मेरे ती बोल ले। ये बतला ले, ये देख ले, ले, या तक रहो मैं थे आपकी, कोन तोड़दा, अल्लाह मड़ी भी ना करदा, पानी भी ना लगांदा। या तोड़ी तड़ाई घेर दी भी, खराब और होगी रेत में। तो पानी सै घणा है, सवेरे शाम नलके दोनों टाइम आऊं अपने घरां। ठीक सै। हाँ तो फिर बिन बात की लड़ाई मत करया कर मेरी गेली। मैं तो कितना लड़ाई करती, अरे या कुत्ता बिल्ली वाली नुए चाली जागी। मोटर फंस गई, एक बार मेरे पापा बुलावे हैं। चल बेटा, आऊँ हूँ फिर तो। ठीक सै, वो बरसीम इकट्ठी कर ली सारे, आऊँ इतने पल्ले में घाल लिए। हाँ, जाओ, एक और काम आ गया थारा तो मैं तो घर नै जाऊं, ठा लियो अपनी, बांध के धर राखी है। पड़ोसी पड़ोसी काम आ करे। तो घर नै कोन जाऊं के? थारे पड़ोस नै खा ली मैं तो। जिस तरह इबकी बवार हुई है ना किस्त पहुंचाण में, इस तरह आगे तो वार नहीं होनी चाहिए, ना तो मेरा दिमाग खराब हो गया तो तेरा हिसाब किताब बिगड़ जाएगा। वो पिछली बार तो मन्नै ससुराल जाणा था अर वो खड़े पां ही मन्नै लेण आ गए, इस चक्कर में लेट होगी। अर इब तो पहुंचा दिए आपके पैसे। जिस ढाला राजा की जान तोते में थी ना, उस्से ढाल तेरी जान इन कागजां में है। थोड़ा संभल कर रह्या कर। तो फिर इब तो दे दो ये कागज, भतेरा हो लिया यो खेल, और कितना खेल खेलोगे मेरी गैल? कागज दे दिए तो मेरे धोरै के बचेगा? तन्नै बेरा है ना, लोगां नै ब्लैकमेल करणा ए मेरा धंधा है, इससे तो मेरी रोजी रोटी चल रही है। फिर मेरी क्यों जिंदगी खराब कर रखी थमने? भतेरी बड्डी दुनिया पड़ी है, इब तो मेरी गैल छोड़ दो। पसंद तो तू आ रही है, दुनिया के सुसरे आग लगाणी है मन्नै। एक बार जो चिड़िया मेरे चंगुल में फंस जाए ना, वा फड़फड़ाती फड़फड़ाती उस पिंजरे में जी दे दिया करे, उड़ ना मानती। तो थम के चाहो हो, मैं भी अपनी जान दे दूं? मैं न्यूए चाहूँ सूं अक तेरी जान भी बची रहे अर मेरा काम भी चलता रहे। इससे में दोनुआं की भलाई सै। Our new देख, उदास मत होया कर, मुस्कुराती रह्या कर, बड़ी अच्छी लागै सै। वार हो रही सै, जाणा है के? मत जा ना यार, इब तो आई थी, हैं? जा। इतना भी खराब कोन्या मैं। कित जा? वो पाणी पी के आई थी, वापस खेत में जाऊँ हूँ। पाणी पी के आई थी? खेत में तू करण के आ रही है रे? मैं न्यूए देखण आई थी, मन्नै देखे कोनी है ना खेत, तो मैं सोची थम भी जा रहे हो, मैं थारे गैल गैल आ ली थी। देख सृष्टि, झूठ मत बोले, मन्नै खेत में आके बिरसम काट दी, तेरे जेठ नै रोटी खा ली, अर तू के कहे, थारे गैल गैल आ ली थी मैं? तो हाँ, तो तू मेरे गैल ले ली थी, पर मन्नै नू बता दे, यो आदमी कौन था? देख। कौन सा आदमी? मैं बहुत आराम तै पूछण लाग रही हूँ, मन्नै सब कुछ अपनी आंख्यां तै देख लिया, अर मैं नू चाहूँ हूँ कि तू अपने मुंह तै बता दे। काल नै जै किसे गाम के आदमी नै देख लिए ना, तो सारे घर परिवार की बदनामी हो जाएगी। इस कारण है ना, बहुत आराम तै अर उरे बूझण लाग रही हूँ। कोई भी बात है, वा मेरे आगे खुल के बता सकै है तू। जीजी, थम के बोलण लाग रहे हो? कौन सा आदमी? उनतै तो मैं नू पूछूं थी कि आड़ै पाणी की बोकी कित है? थारी बात बेशक ना सुणी हो, पर उसका चेहरा मन्नै नू देख्या था कि वो किस टाइप का आदमी है और वो के बोलण लाग रहा है। देख सृष्टि, मन्नै मजबूर मत करे कि मैं घर नै जाके और सारे घर के स्यामी या बात खोलूं। अगर मन्नै या बात घर नै जाके कह दी ना, तो राहुल जीते जी मर जाओगा। तो मैं नू चाहूँ हूँ। प्लीज जीजी, इसा कुछ ना करियो, मैं तमने सारी बात बता दूंगी, पर थम मेरे तै वादा करो कि थम घर नै कुछ ना कहो। ठीक सै, बता। जीजी, वो मन्नै ब्लैकमेल करै है। अर यो सब यो झूठ बोलण लाग रहा है। सृष्टि, के तू या बात सच कहण लाग रही है? जीजी, मैं थारे तै झूठ क्यों बोलूंगी? चल, मन्नै नू बता, जो इब तू उसतै रपिये दे के आई है, वे कित तै लेके आई? जीजी, मन्नै मजबूर होके चोरी करनी पड़ी। अर ये रपिये मैं अपने घर तै निकाल के ल्याई थी। एक बात और, तन्नै एक चीज का बेरा है, नू कह्या करै, गलती करण तै बड्डा गुनहगार गलत सहण आळा होया करै। तो तेरे पै गलती हुई, वा तो ठीक सै, तू अपने घर परिवार नै वा चीज समझा सकै थी, बता सकै थी। अर तू किसे और के चंगुल में फंस के अपना फायदा उठवाण लाग रही, उसतै तो बढ़िया होता कि चाहे घर के तन्नै मार देते। बेबे, मैंने गलती ना करी, वो तो सब किमे झूठा है, लेकिन मैं सबकै आगे या चीज साबित किस तरह करूंगी? तू चिंता मत करै, सब किमे ठीक होएगा। आजा, घर नै चालांगे। बेरा नी इसा के चाला हो गया, इसा तो कदे ना होया था पहले। सुनो के? हाँ? उरै नै आओ एक बारी। क्या हो गया? कुर्सी बिना तो बैठा ही कोनी। अरे बैठा कोन जा, तन्नै बेरा लंबा आदमी का ऐसा काम होया करै, तू तो गुट्ठमान सै। हाँ, छोरी की सासू का फोन आया था। सृष्टि की सासू का? हाँ। क्या हो गया? और के, अपणै कई कई छोरी सै, सारी बातां ना घुमा घुमा के बताणी पड़ै थारे ती तो। चल बता, के बात होगी? हाँ, वा न्यू कह थी, अक सृष्टि तो सारी बार उदास रहवै है, इसी तो कोई बात भी ना हुई। आड़ै तो खूब हंसू हंसू रहा करदी, इसी के बात हुई होगी? बात के हुई थी? बटेऊ नै धमका दी होगी। बटेऊ धमकावै रे तो उसकी सासू ना बेरा पाटै रे। वा तो नू कह सै, हमनै तो किमे कह्या भी कोनी, अर उदास उदास रहवै सै, ना टेम पर खावै, ना टेम पर सोवै। स्याणी किसी बात करै है, ये आपस की बात होगी, माँ नै ना बेरा होगा। के बेरा, के तो वा सृष्टि जाणै, अर के भगवान जाणै। अर नू भी अपणा सृष्टि है ना, दिमाग थोड़ा उसका सही सा, ले होड़ बात पर मरोड़ में हो जाए हवा, अर ये काम उड़ै कर दी होगी फिर। किसी बात करो सो, छोरी हंसू हंसू रहा करदी, ठीक सै, तमनै तो किमे बताणा अर ना बताणा बराबर ए बात सै। आप ही नै के बेरा, उन्हें घर का, वो जाणै, बाकी मैं फोन कर लूंगा। फोन तो स्याणा मन्नै भी करया था, फिर मेरे ती तो कुछ ना बताई। नू बोली, माँ इसी कोई बात कोनी ना, तू चिंता ना करै। अर थारै भामें चाहे किम्मे होया रहो घर में, थम तो बाहर तै फुर्सत ना मिलदी, कदे फोन मिलाया खुद तै छोरी धोरै। स्याणी, घणा फोन करणा ठीक कोनी होंदा। काल नू कह देंगे, इसके माँ बाप सारे दिन फोन करी जा हैं। अर रही बात बाहर जाण की, ये पंचायती आदमी हूँ, रोज जाणा पड़ै किते किते। ओहो, अच्छी बात करो हो। के दूसरे धोरै मिलाओ फोन, अपणी बेटी है, दिन रात किसे टाइम भी मिला सकां आपां तो। तन्नै कोन बेरा, अपणा टेम और था, इब टेम और सै। हाँ, वो ही तो, अपणे तो वो चिट्ठी पत्रियां तै बात होया करदी, कदे 6 महीन्यां में जाके पहुंचा करदी। अर इब तो मिनट में ही फोन मिला के ना जणी धोरै बैठी बात करण लाग। एक बात बता नै, उस टाइम चिट्ठी थी, कदे सुणे थे अक उसका तलाक हो गया, उसकी लड़ाई माच गई? अर इब ओड़ै एक बात हो ना, जिद्दे तलाक पे पहुंच जा है। इस माणस नै तो किम्मे भी तो बता ल्यो और किम्मे ना बता ल्यो, लंबी लंबी बात मारण लाग जाएगा। थारै रोटी घाल द्यूं, कहवै तो। देख ले, ये रोटी खुआओगी कि तान्या तो मारेगी तू? तान्या तो के मारूं थी, रोटी ल्याऊं सूं घाल के नै, सब्जी गरम कर द्यूं, एक बारी थोड़ी आग बाल ल्यूं मैं। चलो तम भीतर नै। गैस पे कर ले यार। गैस भी थोड़ा ही रह रहा सै, वो फेर भरवाणा पड़ेगा। थारे ती तो पंचायतां में तै फुर्सत ना मिलदी, मैं आड़ै फेर चूल्हा के आगै माथा मारी जाऊंगी, चा दूध में भी। अर बाकी टेंशन ना ले, मैं जा आऊंगा छोरी कानी। हाँ, ये होई ना बात। और कहंदी हो तू चाल पड़ी, दोनों चाल पड़ांगे। चाल पड़ांगे, दोनों जणे चाल पड़ांगे। ठीक सै, टेम सा काढ के एतवार नै दोनों चाल पड़ांगे तो। ठीक सै स्याणा। ठीक है, लिया रोटी खा ले, हैं? हाँ, ले आऊँ। ला, सब्जी गरम कर दी इसके ऊपर। ठीक है, छोरी के धोरै तो जाके आणा पड़ेगा, कई दिन हो गए जाए भी। ये उदास उदास रहवै है, तो के बात होगी, के नहीं होगी। फोन पे सारी बात थोड़ी हो है, एक तो धोरै जाके बूझै, धोरै बैठ के बतलाओगी तो न्यारी बात पाओगी। दाऊं तेरी मोटर पास दी है अर दाऊं नोजल चाल पड़ी है, इब दराटर गेहूं पाणी लगा। ठीक सै। अर घरां भी आ गए भाई। कौन सी भैंस बीमार थी तेरी? नहीं कोई। भाई, बढ़िया डॉक्टर नै दिखा ले। ब्याह री सै के ना या? नहीं, अभी तो कोनी भाई ब्याह होगी। हाँ, तो बस फिर कोई ना, बढ़िया है, खर्चा में देणा बढ़िया है। छोटू, जा पाणी लेके आ गिलास। हाँ? देख, बालक बैठा तो स्वागत के बात करो था इस तरह। तो वाला छोरी के लिए क्यों सींग फंसा रहा था बिना काम तो? मैं के सींग फंसा भाई, अगले सींग फंसा रहे मेरे में। अगले। अरे तू तो समझदार सै। वह बोले तो तम चुप हो जाया करो। अरे एक दादे की औलाद सो। अरे मैं तो चुप हो गया था भाई, वो ही अपणा बात ठा ठा लिया, न्यू ही बेकाम सींग फंसा के की बात कहे। भाई, पड़ोस में कदे भी रोला नहीं करना चाहिए। अरे वो तो भाई ही लागे तेरे हिसाब तै। उन्नै समझा ले भाई, मैं तो टाल कर दी मैं। हाँ, बस तू टाल कर दे, उन पे भी कह देंगे या बात। न्यू सै यार, आज रोला हो गया, तड़कै पंचायत होगी, परसों थाना में पाओगे, नुकसान थारा है उसमें, दूसरा कोनी। जे उनके रपिये लागे तो थारा नुकसान, जे तेरे रपिये लागे तो थारा नुकसान। भाई, छो छो में उनकै चोट मार दे तो वो भी थारे, अब थारै चोट लाग गई तो भी उनके। ठीक सै ना? ठीक है। समझदार हो रहा है, बालक आला हो रहा है। तड़कै बालक के सीखेंगे थारे तै ये? भाई, म्हारे माँ बाप न्यू जूत बजा करदे, तड़कै उनके भी सींग फंस जाएंगे भाई। खुद के बारे में ना सोच, बालकां का भविष्य सोच। जिन राही नै चलाओगा ना, उस राही चालेंगे। जिन न्यू बेरा पाट गया कि इनके म्हारे तो खुंदस आपस में, तो तड़कै ये भी खुंदस से घालेंगे, है ना? ठीक सै ना? और वो एक काम कर, चाल मेरे गेली, वो डॉक्टर सै ना, नया आया अपणे गाम भैंसां आला, उसकै दवाई लिया। जो उसने टाइम होगा तो आके चेक कर जाएगा। अच्छा। नहीं उन्नै दिक्कत बता दिए, घणा जानकार सै, उड़े दवाई दे देगा तेरे ताईं। ठीक। ठीक सै ना? ठीक। अर मैं तो न्यू कहूँ भाई, इसने बेच के दूसरी भैंस लिया, क्योंकि कल भी 1.5 साल में ब्याह हो गया। हाँ, डेढ़। हाँ, तो फिर नुकसान वाला काम क्यों करे है? बालक दूसरे डोले ठाई हांडे लासी दूध खातर, क्या फायदा उसमें, हैं? ठीक। ठीक सै, जा, उनका जाके आऊँ, मैं तो और समझा के आऊँ। वो तो पैसे लेने का अलग घर ना आ जाइए। आज तो क्या है माहौल लग गया, फिर ना दूंगी तो फिर ब्लैकमेल करोगे, बार बार धमकी दोगे। 4 दिन बाकी है, लेकिन फिर मैं मिल ना पाऊंगी, दे ना कोन पाऊंगी, और कल घर ना कोई भी कोनी। तो न्यू करिए, शाम के आ जाइए, शाम के घर वाले चले जाएंगे और फिर कल आऊंगी। तो उनने किते शादी में जाना है, उड़े जाऊंगी। चल ठीक है, आ जाइए। बात भी कर लिया कर 2 मिनट मेरे गैल। मैं क्या की छो मारूंगी, छो में ना आ रही मैं, कोई आ जाएगा। जा तक कहूँ, ठीक है, थम घर ना आ जियो, सांझ के आ जियो। और पीसे ले जियो थारे। तू एक ऑर्डर दे बावली, तेरे खातर तो मैं आसमान में भी आ जाऊंगा। घर की तो के बात है। चल ठीक है, रखो मैं फोन। चल ठीक है। दिन ब दिन और समझदार होती आ रही है तू। न्यू टाइम पे किस्त पहुंचा दिया कर, मन्ने क्या थी दुखी करनी सै। बहुत बढ़िया, मिल गए होंगे रुपये। और कसर रह रही हो तो और दूं। तू तन्ने कहती घर में कोई कोन्या, हैं? झूठ बोली तन्ने। मेरे ते बात कर, तन्ने शर्म तो ना आई होगी? मंजीता, कौन है यो? माँ, यो वो आदमी है जिसने इसकी हंसती खेलती जिंदगी बर्बाद कर दी, जिसने ब्लैकमेल कर कर यो रोज इस पे रुपये मंगवाया करता, या खुद के घर में चोरी करने पे मजबूर होगी। इसा कुछ क्या मैटर है? कुछ ना, झूठ बोले। जुबान लड़खड़ाण लाग रही है तेरी, सच्ची बता। रविंद्र, क्या बात हो? क्यूकर इकट्ठे हैं? अरे बोल जाई बे। आप ही बता देगा या इस फोन की रिकॉर्डिंग चालू करूं? भाभी। मैं आप बता दूंगा, गलती हो रही है मेरे ते, और इसमें इसका कोई कसूर कोन्या। ना तो या कदे गलत हुई, और जिस रिपोर्ट ने दिखा के मैं इसने लूटा करता ना, वा भी डॉक्टर द्वारा झूठी बनवा रखी थी मैंने। तो सृष्टि, या बात थी, इस तै तू परेशान रहा करती के? हाँ बेटी, इतना कदे बताई भी कोनी, मारती म्हारा तो मुंह फूक दे रे। मैंने धमकी दे रखी थी जी, पर किसे तै बताओगी तो तेरे घर क्यां ने बता दी। धमकी दे रखी थी? अरे तेरी बेटी की उम्र की है, हैं? हैं? बोल। डूब गया था पैसे में। पकड़ा गया हो तो दो चार टेक देने। शर्म कर ले, किम शर्म होत रहे। हैं? हट जा। ये बात है। ओ निर्भाग, तन्ने सारी दुनिया मेरी बेटी पाई और इसकी हंसती खेलती जिंदगी खराब करण लाग रहा। शर्म कर ले किमी। गलती होगी जी मेरे तै। गलती कोनी, पाप करया तन्ने पाप, और इसकी सजा तन्ने मिलेगी। के करूँ जी, मजबूर था मैं भी। मेरी घरआली का कैंसर है, उसके इलाज खातर मन्ने रुपया की जरूरत थी। ज्यातै लोगां ने शिकार बनाता हांडू हूँ। अर या नहीं, मेरे चंगुल में तो पांच सात जणी और हैं, जिन तै मैं पैसे ऐंठ ऐंठ के अपनी घरआली का इलाज करवाने लग रहा हूँ। तो यो रास्ता देख्या घरआली का इलाज करवाण खातर? निर्भाग, किमे करके ना खाया जा तो डूब के मर जा। राहुल बेटा, एक काम कर, पुलिस ने बुला। ना जी, पुलिस के मत पकड़वाइए। मौसा, डर जाओ। मेरी घरआली मर जाएगी, मेरे सिवा उसका कोई ना सै। हाँ, आगे तै मैं कदे भी किसे ने भी ना छेड़ूं। यो काम इसने करया है ना, मजबूरी में करया है। तो जिंदगी खराब करने ना हम ही पाए के? इसने इसी कड़ी सजा दुआ दो, यो जिंदगी भर याद रखे। आंटी, मानू गुनहगार ने सजा मिलनी चाहिए, पर उसके पीछे इसकी मजबूरी भी तो देखो कि यो अपनी पत्नी ते कितना प्यार करे है, उसके बचाव खातर इसने यो सब कुछ करया है। कोई बात कोनी भाभी। अरे भाई, तन्नै जितने भी रुपया की जरूरत हो ना, मेरे तै बता दिए, तेरी मदद कर देंगे। पर जो थम यो गलत काम करण लाग रहे हो ना, इसनै छोड़ दियो। ना भाई, मेरा अक्कल लाग गई। आगे तो मैं जिंदगी में ऐसा काम कोन्या करूँ। इस तो ये कोई बात कोनी, किमे दवाई पाणी डॉक्टर नै कह राखी है ना, ले जाइए, ठीक सै। पर वो सच में डोंडरे कर राखे थे आपने ये? ठीक है, जाओ थम। भाई, थम इसके गैल ही जाओ। चलो। जी, मन्नै माफ कर दियो, मेरी इसमें कोई गलती कोनी थी। उसतै बड्डी गलती तो तन्नै ही तो कर राखी है। जै तू इस चीज का जिक्रा पहले घरक्यां के स्यामी कर देवे, तो आज या नौबत ना आणी थी। सही कहवै मंजीता, गलती तो मेरी है। मन्नै भी एक बार थारे तै सारा तै बात करनी चाहिए थी, लेकिन मैं डरूं थी कदे थम मन्नै छोड़ ना दो। बावली बेटी, माँ भी कहवै है अर माँ तै बात भी छुपावै है। एक बार जिक्रा तो करके देखती, हम के तन्नै समझां अर कोनी। चौधरण, थारै आगै कड़ै बतावै थी या, इसनै तो सगी माँ ती ए ना बताई। सृष्टि, मानूं के इसनै तो जो करा उसके पीछे इसकी मजबूरी थी, पर तन्नै बेरा है, इस बरगे बहुत घणे आदमी इसे हैं जो इस खेल नै क्राइम का रूप दे दे हैं। वे आदमियां की जान तै ही ले लेवे हैं। तो इसका सबतै बढ़िया उपाय यो ए है कि अपणे घर आळा तै सारी बात बताओ, कुछ मत छिपाओ। अर तू तो बावली गलत भी ना थी, अगर किसे पे कोई गलती भी हो जा नै, तो वा चीज भी आकै नू बता देणी चाहिए कि मेरे पे या गलती नू हो रही है। दूसरा के चंगुल में फंसण तै बढ़िया है अपणी सच्चाई बता के अर अपणे घर आळा की तो नजरां में अच्छे बण जाओ कि उननै भी नू गर्व होवे कि हाँ, म्हारे बेटा बेटी नै जो गलती होई वा म्हारे आगै बता दी, और किसे दूसरा में गलत में फंसण तै अच्छा वे तमनै बचा लेवें। सही कहवै मंजीता, मैं इस बिना बात की गलती खातर इतना डरण लाग रही थी, जबकि मन्नै या गलती करी भी कोनी थी। सही कहवै तू, अपणे माँ बाप तै सब किमे बताणा चाहिए। अर जो प्यार थमनै दिया है उसके बाद तो गलती मेरी है कि मन्नै थारे तै सब कुछ बताया कोनी, और तो राहुल तै भी सब कुछ छुपा लिया। चौधरण, या डरपोक तो पहली तै थी, कदे बाहर खेलण भी ना जाया करदी बाळकां धोरै। अर इसनै नू सोच्या इतनी बड़ी बात हो जाएगी, तेरे बाप की के इज्जत रहोगी अर के सासू ससुरा की रहोगी। मैं मेरी बेटी की तरफ तै माफी मांगूं थारे तै। ना जी, माफी क्यों मांगो? थमने के किमे गलती करी है? गलती आला था, हो गया। अरे बेटी, कुछ भी बात हो जाओ, देख, कद्दे भी ना छुपाइए किसे तै भी। हाँ बेटी, कोई बात हो ना तो मेरे तै पहली माँ या सै, इसकै आगै सारी बात बताओगी तू। राम राम जी सारा नै। तो स्टोरी आपने देख ली होगी, हमने स्टोरी फिल्माण की कोशिश करी है, क्योंकि बहुत से बालक इसे हैं जो गलतफहमी का शिकार हो जावे हैं और उन्हें डराया धमकाया जावे है। हालांकि इनने या चीज मजबूरी में करी है, पर फिर भी कई आदमी इसे हैं कि जो आदमी नै मारण पे भी तुल जावे हैं, मतलब उननै रपिये कमाण का एक बढ़िया यो ही तरीका दिखे है। तो चाहे मजबूरी हो और चाहे कोई सच्चे करता हो, इसी गलती नहीं करनी चाहिए। रपिये कमा लो, ना है तो किसे पे उधार ले लो, वे चीज अच्छी रहेंगी इससे तो। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।